काँग्रेस धरून आप, उद्धव ठाकरेची शिवसेना, तृणमूल काँग्रेस, राष्ट्रीय जनता दल, DMK, CPM, CPI अशा विरोधी पक्षांनी नव्या संसद इमारतीच्या उक्तावणाचो इश्यू केला. उक्तावणाचेर बहिष्कार घालपाचो 19 विरोधी पक्षांचो एकठांय स्टेटमेंट. राष्ट्रपती असताना प्रधानमंत्री कित्याक उक्तावण करता काय म्हूण इश्यू. घर मंत्री अमित शाह म्हणटा सरकारान सगळ्यांक आमंत्रण धाडला, बेठेच नाका थंय नसते राजकारण नका. हमने तो भारत सरकार ने सबको विनंती किया है कि आप उपस्थित रहिए. सब अपनी अपनी भावना के अनुसार करेंगे. राजनीति अपनी जगह पे चलती है और सब अपनी अपनी क्षमता से, सोचने की क्षमता के अनुसार रिएक्शन भी देते हैं और काम भी करते हैं. 900 कोटी खर्चाचो नव्या संसद भवनाचो त्रिकोणी आकाराचो प्रकल्प. कोविड असताना रेकॉर्ड टायमात उबो. 1200 खासदारांची आसन व्यवस्था. लोकसभेचे 888 जाल्यार राज्यसभेचे 384. आधुनिक ऑडिओ व्हिज्युअल यंत्रणा. VIP खासदारांक स्वतंत्र लॉन्ज. भवन 150 वर्सात तिगपाची खात्री. प्रधानमंत्री 25 मायाक उक्तावण करतना हे भवन रेकॉर्ड वेळेत उबे करपी 60,000 श्रमयोगींचो भोवमान करतले. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.